नवा नवा चीज के ना ज्यादा मया रथे, तेकरे कारण पोछत हे। कैसे? नवा नवा बेबी में अब्बड़ ऐसे रहिथे ना। वैसे नवा नवा लैपटॉप में भी अब्बड़ मया रहिथे। भग। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन हा सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमन सब झन बने बने हन। त संगवारी हो, हमर जेठौनी के एकादशी के वीडियो हा आ चुके हवय। त जे संगवारी मन नहीं देखे हो ना, ओ मन हा जाके हमर वीडियो मा देख सकत हो। अउ ए वाले के वीडियो में ना, ओ वाले के वीडियो के लिंक ला ए वाले वीडियो के डिस्क्रिप्शन मा डाल दूहूँ, जेमा आप मन जाके ओमा देख सकत हो। त संगवारी हो, मैं हा अपन ब्लॉग के जो शुरुआत हवय ना, आज वो हा मैं हा शाम से करत हूँ, काबर कि आज हमर यहाँ स्पेशल हवय। तो का स्पेशल है, आप मन ला बतात हूँ कि ना, आज हमर यहाँ कुल देवी माता ला ना आज दिया दिही। त आप मन सोचत हो कि का दिया दिही करके, है ना। तो फिर हमन हा, मतलब कि देवांगन हरन, तो कुल देवी में ना कार्तिक मास के, है ना, कार्तिक मास के आखिरी मंगलवार जो पड़थे ना, ओमा कुल देवी के ला दिया दे जाथे। तो आज हमन हा दिया देबो। तो आज कइसने वाला दिया देबो हमन हा, उहू ला आप मन ला देखाहूँ कि आप मन ला भी पता चलही ना कि हाँ, दीदी हा का बोलत हे, कइसने वाला दिया देवत हे आज जुवर तेला। तो चलो संगवारी हो, आप मन हमर वीडियो मा बने रहो। तो अब मैं हा जावत हूँ नीचे, काबर कि मोला बनाना है दिया, काबर कि वही ला तो हमन कुल देवी ला शाम के हमन देबो ना, तो मैं हा दिया बनाए बर नीचे जावत हूँ। अउ संगवारी हो, आप मन सोचते ही होहू कि मतलब दीदी हा हमेशा अपन ब्लॉग की शुरुआत ला, मतलब ब्लॉग ला हमेशा छत में काबर करथे करके, त मैं बतात हूँ कि छत में ना, मतलब कि नेचुरली जो लाइट रथे ना, वो ह मोला बहुत ज़्यादा पसंद आथे। अउ मस्त ठंडा ठंडा हवा मन चलत रथे, तो मोला बहुत अच्छा लगथे। मस्त पंखी मन उड़त रथे, त ओकर कारण मैं ब्लॉग के जो शुरुआत है ना, मोर अधिकतर छत से ही होथे, है ना। तो अब मैं जावत हूँ संगवारी हो नीचे, काबर कि लेट होथे अउ शाम भी हो गए हवय, तो मैं जात हूँ दिया बनाए बर। तो चलो, आप मन हमर वीडियो मा बने रहो। तो ये हरे चावल आटा हरे, जेला मम्मी ना खूद करके रख डरे हवय। त खूद के मतलब मान लो कि आप मन नहीं समझत हो, तेला बतात हूँ कि जो पानी ला ना गरम कर लेथे, तो डबकत पानी में ना ये वाले जो आटा रथे, चावल आटा, ओला डालथे अउ थोड़ा डबकत, पूरा डबकत तक ले ना ये आटा ला इसे करके थोड़ा से फेंटथे गरम ह। त ये अभी आटा ह लगभग अभी गरम हवे, त एला सानना रथे, त एला अभी मैं हा सानहूँ, काबर कि मम्मी ह तेला पहिली से खूद करके रख डले हे गरम करके, त एला सिर्फ सानना हे। त फिर एला सान डलहूँ, ओकर बाद में मैं हा बनाहूँ दिया ला। त चलो अब दिया बनात हूँ, मतलब कि एला पहिली सान लेथों, ओकर बाद में बनाहूँ दिया ला। त अब मैं हा दिया रोटी साने के शुरू कर डले हूँ, आटा ला मैं सान देथों। तो देखो, आटा साने के भी शुरू कर डले हूँ। त बहुत सारा रिहिस आटा ना, तेकर करके साने हूँ। त मम्मी भी मोर हेल्प करे बर आहे। त देखो, हमर मम्मी ह कैसे दिया बनावत हे आटा के, बहुत सुंदर ही बनावत हे आटा के दिया ला। अउ ए आटा के दिया ला ना, मैं हा, मतलब मम्मी हा बहुत कम बनात रहिस हे, इहाँ मैं आके देखे हूँ कि इसने माता रानी मन ला दिया देथे करके, त मम्मी ह ना बना बना के रखत जावत हेवे। त देखो, अतना कन बना डले मम्मी ह, थोड़ा से बचे भी हे। तो ए वाले गंजी में ना भाप करके पकाए जाथे दिया ला, त मम्मी ह अपन जुगाड़ लगा दे हे। गंजी हे, गंजी के ऊपर में ना पतला से कपड़ा करके ओकर नीचे मा पानी रखे हवय अउ एला रखत हे दिया ला, ताकि ये ह ना जब पानी जो नीचे से गरम होही ना, त ओह भाप बन के ऊपर मा आही, त हमर दिया ह पकही। त मम्मी ह देखो गैस में ना चालू करके रख डले हवय। तो ये दिया ला ऊपर में रखे हवे अउ एमे ना गंजी ला ढकही मम्मी ह, ताकि देखो गंजी मा पैक होही ना, तो भाप अपने अपन बंद हो जी, है ना। तो ओह बहुत ही अच्छा पक जथे ओमा भाप करे के बाद में। तो अब छोड़ देथन ऐसी भाप करे बर एला। तो ये देखो आप मन ह, हमर दिया ह भाप में बन के तैयार हो गए हवय। त मम्मी ह ना बहुत गरम हवय, वो जो गंजी रखे ते ह, त मम्मी ह ओला निकालिस हे कोपरा म करके, त महू ह हेल्प करे हूँ। तो ये देखो आप मन ह, एक साइड म हमर अभी दिया ह तको उबलतेच हवय, भाप म पकत हेवे ए ह। तो ए ह पकते हवय, तेकर साइड म मैं रखे हवं छेना ला, त यहू ह दगत हवय, त मैं ह गैस में ही छेना ला दगाथों, काबर कि हमर यहाँ चूल्हा नहीं है ना, तेकर वजह से मैं ह गैस में ही एला दगा देथव छेना ला। त इही म हमन ह हूम देबो माता रानी ला, हमर कुल देवी ला, आज इही म हमन ह हूम देबो। त अब मैं आ गे हूँ अपन घर के पूजा रूम म आ गे हूँ। त यहाँ घर के हमर आसन हरे। त देखो, आज मम्मी ह चावल आटा के चौक तको पूरे हवय। त आज मम्मी ह इसने सीधा सीधा वाला ही चौक पुरिस हे। त ए साइड म मम्मी अउ मैं मिलके हमन ह दिया जलाए के तैयारी करत हन। त मम्मी ह जो भाप म जो दिया पकाए रिहिस हवय ना, त ओला मम्मी ह ना जो पीतल के थारी रथे, उही म सजा डले हवय। त मम्मी ह बाती मन ल बरत हे अउ मैं ह ओमा तेल डालत जात हव, ताकि जल्दी से हो जी हमर मन के काम ह। त संगवारी हो, आप मन जरूर बताहू कि हमर सास बहू के जोड़ी ह ना, आप मन ला कइसे लागत हे, तेला कमेंट करके बताहू। त देखो, मम्मी ओती बाती म मस्त अपन तेल करत हवय, मतलब बाती मन में दिया मन ला रखत हे, अउ मैं ह अपन दिया जलात हव। त देखो, देख लो आप मन ह, मम्मी ह दिया जलाए के शुरू कर डले हवय। त दिवाली के जैसे ही ना हमर घर में दिया जलाही, पर ओ दिन मात्र ना मिट्टी के दिया जलथे दिवाली के दिन, पर आज हमन माता ला दिया देत हन, तेकर कारण हमर यहाँ चावल आटा के दिया जलत हे। तो ये देख लो आप मन हा, हमर बाहर के जो गेट हवय ना, मेन गेट, वहाँ भी ना मम्मी हा चौक पुर के दिया मन ला रखे हे, वो भी चावल के बनाए हुए दिया ला रखे हवय। त मम्मी ह ना सबो साइड म घर के सबो कोना मन म ना दिया मन ला सजाए हवे। आज ऐसे लगत हे मानो कि ना आजेच दिवाली हरे करके लगत हे संगवारी हो। त ए साइड म पापा ह तको, आज माता रानी ला हमन दिया देवत हन, त पापा ह तको हूम दे बर आगे हवय हमर पूजा रूम म। तो पापा ह अब जलाए हवय अगरबत्ती, त अगरबत्ती से आज पूजा करत हे। अउ साइड म हूम दे बर तको हमन ह हूम के तैयारी कर डले हवन। त अब पापा ह अगरबत्ती जलाए के बाद म अब हूम दिही। त हमन ह जो माता रानी के लिए जो चौक पुरे रेहन, वहाँ पे मम्मी ह ना सबो दिया मन ला सजा डले हवय। त देखो, माता रानी के चौक के पास कतना सुंदर लागत हवय। अउ हमर पापा ह तको हूम दे के माता रानी ला प्रणाम करिस हे, हमर घर के रक्षा करे के लिए माता रानी से आशीर्वाद लीस हवय। त ए साइड म तको हमर मम्मी ह भी हूम दीस हवय। त हमन एक एक करके इसने माता रानी से आशीर्वाद ले हन। त संगवारी हो, आप मन तो देख डले हो कि आज हमन ह कौन सा वाला दिया दे हन, अउ आज हमन ह कुल देवी अपन माता ला हमन ह शाम के अभी हमन दिया दे हन, वो भी चावल आटा के बना के हमन ह दिया दे हन आज। तो पूजा पाठ भी कर डले हन हमन ह, तो पूजा पाठ कर ले हन, तो ओकर बाद म देखो शाम हो गे हवय। तो फिर शाम होए के बाद म ये देखो चाय रखे हव, ये देखो पति देव के लिए चाय रख डले हव, काकि वो शाम के चाय अउ बिस्किट खाथे। तो चलो संगवारी हो, आप मन हमर ब्लॉग म बने रहव। त संगवारी हो, पति देव ह चाय पिए बर बैठ गे हवय। त चलो आप मन ला दिखावत हव कि ओह कौन सा वाला बिस्किट खाथे तेला। चल दिखा जी। त मैं खात हूँ सीएनसी बिस्किट। हाँ। चाय के साथ एकदम सॉलिड स्वादिष्ट लगथे, एकदम मस्त। एक बार आप मन भी ट्राई करके देखो। अच्छा, मतलब तेहा देने वाला हस संगवारी मन ला? बिल्कुल भाई, ले लो, जिसको जिसको चाहिए ये लो। अच्छा। वीडियो में ले लो और खा लो। तो एक शाम के ना समय एकर मतलब डेली रूटीन हरे कि ये ह ना शाम के चाय अउ बिस्किट खाथे ही ये ह। वो ऐसने खाली चाय तो पीबे नहीं करे, बस चाय के साथ अगर कुछ मिल जी ना तब बस चाय खा लेथे, पी लेथे, अउ वो जो चाय बच जथे ना ओला फेंक देथे। कैसे जी? अबे मोर खाए के स्टाइल थोड़ा अलग है बे, देख लो थोड़ा। अच्छा। दिखा रे, और खाए के स्टाइल दिखा। ओला ना कोनो नहीं खाव इसने ते नवा जगह। नवा संगवारी मन सीखी। अच्छा, तोर स्टाइल कोई नहीं खा ले। डायरेक्ट एमा डाल देना है चाय। हाँ, तन हलवा बना देना है। जा चम्मच ला ना, ऐसे थोड़ी खाऊं ऐसे। अच्छा। चम्मच लाओ। चलो संगवारी हो, अब जात हूँ एकर बर मैं हा चम्मच लाए। तो यो लो चम्मच। चम्मच, प्यार का चम्मच। किसका चम्मच? मतलब बीबी लाई है तो प्यार का चम्मच। अच्छा। त मैं अपन पापा के लिए जो दिया जलाए रहे ना, वही वाला दिया ला खाऊं किहिसे पापा हा। ऐसे भी जले दिया के जो टेस्ट है ना, वो बहुत ही ज्यादा अच्छा लगथे खाए मा। तो ये वाला दिया ला देत हूँ पापा ला। त देखो, ऐसे दिखत हे दिया हा जले के बाद मा। अरे पापा। अब हमर पापा हा देखो दिया रोटी ला कतना मजा से खावत हवय। ऐसे भी ये दिया रोटी के स्वाद हा बहुत ही ज्यादा अच्छा रथे संगवारी हो। तो ये देख लो आप मन हा, ये हा अपन नवा नवा लैपटॉप ला, मतलब कि लैला टॉप ला कैसे पोंछत हवय ये हा, काकि अपन नवा नवा चीज के ना ज्यादा मया रथे, तेकरे कारण पोंछत हे। कैसे? तो जी, जैसे नवा नवा बेबी में अब्बड़ हे रहिथे ना, वैसे नवा नवा लैपटॉप में भी अब्बड़ मया रहिथे। भग। पुराना होय के बाद ये कहाँ जाही नहीं पता। कहाँ? लैपटॉप हा। कहाँ जाही का, घरे में तो रही। ये एकदम चमक गे देख। सच्ची में? नवा दुल्हन जैसे। नवा दुल्हन जैसे चमक गे एकदम। जेल हरे का? ओहो। देखा। हाँ। ए हरे कंप्यूटर, लैपटॉप साफ करे के जेल। जेल। हैं? एला लैपटॉप ला दुल्हन बनाए के फार्मूला हरे, देख लो। भग, कुछ भी बोलत रहिथे। चल, आज एक ठन गाना गाना। मैं का गाना गाऊंगा? उतना समय गावत रहे। गाबे? हैं? No, I am not interested. अच्छा। त पापा के प्रसाद खाए के बाद म, त आज हमन ह दिया दे रहे हन माता रानी ला, त ओकरे प्रसाद ला हमू मन ह ग्रहण करत हन। त मम्मी ह भी ओ साइड खाए के लिए बैठे हे, देखो प्रसाद खात हे मम्मी ह, अउ ए साइड हमन बैठे हवन, ए दे दोनों झन ए साइड हमन बैठे हन। तो अपन अपन प्लेट में देखो दिया रोटी ला पकड़े हन, खाए बर हमन ह प्रसाद म ही ग्रहण करत हन हमन ह। तोरो पास। कैसे लगा था? बढ़िया। इसने अच्छा लगा था। तो संगवारी हो, आप मन ला आज के हमर वीडियो ह कैसे लागिस हवय, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आ गे होही, त लाइक कर दहू, शेयर कर दहू और कमेंट करे बर झन भुलाहू। और जो हमर चैनल के नीचे में सब्सक्राइब करके लिखा हवय ना लाल कलर के, ओला आप मन ह दबा दहू और अपन यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला साइड में ही रथे, इसे घंटी के चिन्ह बने रथे, ओहू ला आप मन ना ऑल में जरूर सेट कर लू, ताकि हमर जब नया नया वीडियो आए ना, तो नोटिफिकेशन है ना संगवारी हो, आप मन के पास मा पहुंच सके। तो फिर चलो संगवारी हो, आप मन से मैं यहीं पे विदा लेवत हूँ। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।